लोड करत करत परेशान हो। भर भर के, भर भर के। वो तो बनही ना, ओला नीचे में। नहीं, नहीं, नहीं। तो दोस्तों, अभी सुबह के होवत हे 4:30। ये देख सकत हो कितना अंधेरा हवय। अउ मोर दोस्त बेंगलोर से आवत हे बलौदाबाजार, तो वो अभी भाटापारा रेलवे स्टेशन पहुंच चुके हे अभी रात को जस्ट। तो अभी हमन निकलत हन ओला लाए बर, बेंगलोर से आथे। तो अभी मैं यहाँ से मोर दोस्त यहाँ जहाँ एक झन करा, फिर ओला पकड़ के हमन वहाँ से सीधा दोनों झन जाबो भाटापारा 25 किलोमीटर, ओकर बाद लाए बर जाबो ओला। तो चलथन। आ चुका है। पोहा खाए बर आना मन, पोहा। मजा आ गया रात के 5 बजे। अम्बेडकर चौक, बलौदाबाजार। हमन आ चुके हैं हम दो गाड़ी में। कैंटीन। ए, हेलमेट को तो इधर रख देते, हेलमेट को रख। ये दे यहाँ। तो ये हमन आ चुके हैं राजन के कैंटीन। अबे वीडियो बनाऊंगा तो कुछ होगा? नहीं है ना? तो ये एकर कैंटीन हरे। अबे अच्छा, चश्मा का अलग से निकालते हैं। नाश्ता में अभी बनाथे एकर पोहा अउ ये चना, अउ एती जलेबी चलत हे अउ चाय। तो ये है गोदाम। संजय, अच्छा से बांध, अच्छा से बांध। ये चटनी, सॉरी सॉरी, चना अउ ये पोहा। अबे वो कम ज़्यादा वो भरेगा। तो ये देखो अपन सीसीटीवी कैमरा में नज़र रखते हैं। तो ये मोर प्लेट अंकल एकर डोकरा जबरदस्ती भर भर के, भर भर के पूड़ी भी दे रहिस, पूड़ी खा लेन। ये दे, पूड़ी खात रहिस हे, इतना भर भर के दे दे रहिस। मंडी आए हैं, देखो अभी सब्जी ले बर। चल चल चल, क्या करना है संजय? अभी हमन आए अदरक ले बर, टमाटर वमाटर, प्याज स्याज सब दुनिया दसुन लेत रहे। ये बेचारा बेंगलोर से आए, बेंगलोर से मैसूर, और कितना साल बाद आथस? 3 साल बाद, 3 महीना, 3 महीना बाद, मजाक करत, 3 महीना बाद। इतना सारा सामान आ गे। ये तीन ठो, ये भांटा, ये लौकी, ये भांटा, ये टमाटर, टमाटर, ये, और ये मा का है? मिर्ची। इतना सारा सामान लेवा गे। और मैं हेलमेट ला उतार देंव, पसीना पसीना साला, बाप रे, कैसे लगा। मिस्त्री बेचारा मैसूर से आके ला काम करवात हे, इतना सारा सामान लोड करे। ते का करे हमें? मैं खुद थक गया भाई, लोड करत करत परेशान हो गया। हाय। चलो अब ये जाही सीधा, पैसा देवत बेचारा, जान दे, इतना सारा सामान जाही अब पूरा कैंटीन में। अच्छा दिख रहा हो, देखना। नहा रहे थे। ये बेचारा मिठाई ले रहा है घर जाने के लिए खुशी में, है ना संजय? आंटी आओ तो, इधर आओ ना। संजय आया तो आपको कैसे लगा बिना बताया? कैसे लगा बताओ ना। बहुत अच्छा, बहुत अच्छा। है? मेरे को बहुत बहुत अच्छा लगा? हाँ, ऐसी लगे, इतना अच्छा लगा, लगता है बार बार ऐसी सरप्राइज दे। तेरे को कैसे लगा ये बता। बहुत सुंदर, बहुत सुंदर एक्सपीरियंस था मेरे भाई संजय का, बहुत मजा आया। आंटी तो बहुत खुश है, हम लोग को मिठाई खिलाई है बहुत सारा, है ना आंटी? फोकट में आया तो खा लीजिए। ऐसी आती तो नहीं मिलती जी, वो वीडियो मत रख। नहीं नहीं, हमन आथन घूमे बर तो आंटी चाय बना के पिलाथे भाई। चाय बिस्किट खाते हैं अपन दबा के। मैं तो गुस्सा कर रही थी, ये लोग आते नहीं है, संजय नहीं है तो। हम लोग इसीलिए नहीं आ रहे थे, अब आएगा तो डायरेक्ट आएंगे करके। हेलो। हमन आ चुके हैं एग रोल क्या करने वाला था? है, मैच लगाने वाला था, मैच। चौपाटी तरफ से मस्त एक राउंड ऐसे घूम के आए, मैच देखत देखत मजा आ। माकरम भाई, क्या माकरम खेलते हैं। रायपुर में हुआ था तो तू यहाँ था कि नहीं? था, यहीं था ना? नहीं, नहीं, वहाँ था ना। माकरम शतक मारा था और इंडिया हार गया था मैच। अभी नेट स्लो हो गया बेचारा के। एग रोल तो भाई देखिए ना, बकरी अंडा और मस्त खुला वाला। चला इधर बैठ के खाएंगे वहाँ पर। थोड़ा लाम मोबाइल। ये अंडा भी मस्त लगा। लेकिन आखिरकार चलत अभी इंडिया और साउथ अफ्रीका के मैच, और हमन अभी शॉपिंग करके आए। अरे sorry sorry, Zimbabwe, south Africa West Indies के दोपहर को रिहिस। ये अभी हमन लायन तीन ठो फ्लावर, ये दे, ये दे, अउ ये बहुत मस्त मस्त चीज लायन। ये फ्लावर गमला एमा लगही, अउ एमा लगही ओरिजिनल वाला पौधा ला। हाँ, अभी दशहरा मैदान में मिलथे ना। अब ये हवय मोर टीवी टेबल आही ना, तेमा रखाही टीवी टेबल मा। अउ ओला खोल ना, ओमा एक नंबर मूर्ति हे पापा। देखेस कि नहीं? नहीं देखेस? निकाल रे। ये एक स्टैंड छोटे हो। वो तो बनही ना, ओला नीचे में। ओला एमा डाल रे, ओला ओमा डाल रे। नहीं, नहीं, नहीं। मैं बतात हूँ ना, ओमा ऐसे थोड़ा सा मोड़बे ना, वो बन। एमा जोरदार मूर्ति हे, देखे थी एक बार में पसंद हे। महंगा महंगा रे भैया, मैं खुद परेशान हो गया। ये मूर्ति देखत हो? अच्छा लगिस ना, एक ही बार में पसंद करी। 1000 के तो ये मन ऐसे पूरा साला, 1000 के गमला के करिए सेट, अब ये 150 के, तो ऐसी महंगा महंगा वो हो गए मोर। अभी एकर बर ये ऑनलाइन ऑर्डर करे हूँ, टीवी टेबल जो आथे ना वॉल में लगे वाला, एमेर बर फोटो, अउ एमेर बर लैंप लाइट लगाए हूँ, अभी ऑर्डर करे हूँ, ऑर्डर करे हूँ जोरदार जोरदार। एक जगह वो लगही ए पार, अउ ए पार वो लगही ऐसे। बीच में रख देबे, एक ठोक ले आबे। नहीं, नहीं, दो ही ठो, दो ही ठो बस, ज्यादा कुछ पूरा मीना बाजार नहीं बनाना है। एक ए पार रही, एक ए पार रही, हो गए सिंपल। अब ये सब कचरा मन फेंकाही ओकर बाद, अभी मतलब टाइम हवय, सब फेंकाही त। अरे मैं ओरिजिनल मिट्टी ला के सीधा हूँ गमला डालहाँ, कल ओरिजिनल पेड़ लाहाँ। ये वाला गमला भी निकाल के रख दिस, ऐसी तैसी करके रख दिस। नहीं, ये नहीं, मजेदार नहीं लगा, मतलब ठीक है एक हिसाब रे। चल हटो, ए मन ला ओ पार छोड़ के आ, मम्मी नहीं गिरा दी ना, बहुत मारहूँ ये बाबू मन ला। का चीज कैसे आई? अरे मैं बतात हूँ। अरे ज्यादा ऊपर हो जित बेकार दिखी, त एकदम परफेक्ट साइज, नीचे से इसे मोड़बे एमा। अउ एमा ना ऊपर में मिट्टी करके जो पत्थर नहीं आथे कलर वाले या भांटी वाला डालना। तेरे पुट्ठा घुस के कमी नहीं। अरे बहुत खेल खेल कूद के आई तो उद्घाटन कोई मत कर। मोड़ देन हल्का हल्का सब साइड ला। रुक, ओत्ते ओत्ते मोड़ दे सब ला, सब ला ओत्ते ओत्ते मोड़बे जितना मोड़त ना। हाँ, हाँ, वैसे। हाथ में रख के, बाकी मतलब सेम मोड़ ना। ये, हाँ, ज्यादा रेड रेड चाहिए साला, बहुत ज्यादा होगी का? लेकिन कम नहीं करी। छः मारत रे। ठीक है, सही है, छोटे। ठीक है, ठीक है। ठीक है, ज्यादा बोलो। कहाँ रख ओ, कोंटा में। कोंटा। टांगे के नहीं है वो का? ए मेर रखा ही है। ए मेर वो आही ना जी, स्टैंड। ओमा रखना एक साइड गमला। ये मत बचाही गिरा के। एमा का रखना है? वाला बहुत मारहाँ मैं तोर बाबू मन ला। वाह, ये का रखना है? मट्टी डाल। मिट्टी। पूरा? पहली रेती डाली। रेती थोड़ा से। आर्टिफिशियल है वो तो, टेका के बस रखना, स्टोन नहीं डालना ना, स्टोन। ओरिजिनल लगही नहीं। कहाँ बैठ के देख, देख फूल। वो में रखते शुभम। क्या लगही जोरदार। थोड़ी चिपका के नहीं एती, हाँ। ते निकाल के गलती कर देस ना, तोल बोले भी हूँ, रेती डाल दे। वो तो भाग के गओ। जा, बेच के आ जा, पैक करके मन ला, सारे मन ला। जा, पैक करके जा, ले जा। दोनों, दोनों एमा डाल गए। बढ़िया, देखा, देखा, देखा। उल्टा है ना, उल्टा। इतना अतलंग कर। रुक ना, खेलन then papa, खेलन दे। साले अतना परेशान कर दे। ए, मतलब साफ करबे तहां रेती रेती मा। सुन ना, ओरिजिनल मिट्टी लाना है, ओकर ऊपर छाबना है ताकि लगे सा। हाँ, हाँ, वो पापा का हाथ इसने पैक कर दे साला रेती डाले के बाद, ताकि वो गिरे मत, नहीं गिरही त निकले मत कागज वागज। वो बनाबो ना बाद में, अभी रहन दो। ये बात सुन ना तू, आज रेती के बार बार गिरही। पे टेप मारना हो मा। टेप नहीं मारो। नहीं, नहीं, टेप मारो, खसकाबे तो हो जी, टेप मारना हो मा। हमन ले बर आ चुके हैं गमला, देख, ये ठीक लगा? ये बड़ा थोड़ी होगा। इतना ही होगा ना? कितना बोले इसको? 100 रुपये। 100 रुपये, ठीक तो। ये वाला पड़ेगा 100 रुपये। ये ऑक्सीजन के ही काम आएगा ना? ऑक्सीजन प्लांट है, ऑक्सीजन के काम। तो मन ला डरे हन, ये लाए हन, चार पांच ठो लाए हन, ये एक अउ ये एक, मतलब पांच ठो ये फूल अउ ये एक ठो बड़े वाला। मस्त, अब अच्छा दिखी, सब लगही त ऐसे जोरदार। मम्मी सब ला एमन ला रखत हवे, मस्त, फिर अच्छा लगही। देखो, ये ना ऑक्सीजन के काम आथे करके लाए हों ला, ये तो आर्टिफिशियल है, खैर अच्छा दिखी है। देखो, पौधा पौधा रहना चाहिए घर में। देखो अब कितना प्यारा लगत हवय, अलग अलग कलर के। ये मन ला थोड़ा अच्छा से रख देबे। हमर घर के ना दिक्कत का का हे पता है, मेन चीज ये सब पेड़ पौधा सब तो ठीक हवय, लेकिन जो मेन आदमी है ना, ये मन हरे। तू मन हा अगर तोड़े हो, बहुत मार खाहू तू मन हा, समझ गए हो? समझे हो दोनों? ये मन, ये दे, WWE चलत हे का। ले, ले। फुल रही सन। तो ये मन पड़े हो, मैं मस्त खात हूँ बासी भाई। आज खाना के बलदा ये खात हूँ बासी। आज दही नहीं है, काबर कि आज शुक्रवार है, आज के दिन सब बंद रहथे यहाँ, कुछ नहीं मिले। 2-3 साल में पहली बार बिना दही खात हूँ, अच्छा लगा। बाकी अच्छा लगा, फिर एक बार ट्राई देखे।